प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं उपराष्ट्रपति व सभामुख हे सरकार विरुद्ध जूगु द्वपं बियादिल। वंगु शनिबाः विराटनगरय् क्वचाःगु जनसभाय् सम्बोधन यानादिसें वय्कलं सरकार विरुद्ध मुद्दा तःगु धासें सभामुख सरकार विरोधी ल्वापुखिचा जूगु धयादीगु खः। सभामुखं ल्वापुखिचा जुइ ल्वः ला? सभामुख ताय्काःगु ल्वापुखिचा जुइत खः ला धकाः वय्कलं धयादिल। सभामुख थें जाःम्ह मनू कृत्यय् शनाखत यानागु धासें उगु खँय् थः मछासे च्वंगु धयादिल। अथे हे वय्कलं उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनया नं कुंखिनादिल। उपराष्ट्रपति सरकार विरुद्ध भाषण बिया जूगु धासें प्रधानमन्त्री आपत्ति न्ह्यथनादीगु खः। उपराष्ट्रपति जि सरकार विरुद्ध भाषण बिया जूगु दु, वय्कःया पदं भाषण याना जुइगु, सरकारया विरोध याना जुइके बीगु जू ला? खय्त ला वय्कः चुनाव मयाइगु पृष्ठभूमि झाःगु खः, आः ला कम से कम चुनावपाखे झासँ धकाः धयादिल।